के साथ में ऐसा वचन किया। तुलसीदास जी वन में घूमण वास्ते जावे और जको लोटे में पाणी बचे वो एक पेड़ में घाल दे। आपणा बूढ़िया बतावे के सेया भाटो भर दे। टाइम व्यतीत होता, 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 होता आवाज आवे के प्रधान मांग। तुलसीदास जी बोल्या, घरे पूछ्या। घरे आगे कहाणी बताई के वरदान मांगणे वास्ते कह, के वरदान मांगूं? के बचनां में लेके एक ही बात कह दियो कि मने भगवान राम मिला दे। बाकी चौथो तत्व है, पाणी मिलणे की वजह मिल लारले जन्म की बात याद आवे। और आ बात थारे सगळां ने आकर निकळे बहुत बारी। सरयू नदी के घाट पे भाई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घसे, अब तिलक करे रघुवीर। सरयू नदी के किनारे चल्यो जा, 4 बजे सुंदर सलोनी जोड़ी आसी भगवान राम और लक्ष्मण की। चकलोटो लेके चंदन घस के पहली जको तिलक निकालसी वो भगवान राम होसी। सीता की सुध लेन आप लंका धाए। सगळा एक ही बात कही ताळ कह गया के हनुमान जी आळो सुणाओ। गाणी आदमी ने कोई या पूछ ले कि सीता कुण है? सीता को हरण कद हुयो? सीता लंका में किता दिन रही? माँ सीता लंका में 435 दिन रही। कितनी? 435। और जकी टाइम माँ सीता ने 242 दिन होवे, बी टाइम हनुमान जी महाराज पूगे। ब्रह्मवेत्ता पुराण 473 नंबर पेज लेख है। हनुमान जी महाराज लंका जावे, विभीषण मिले, अशोक वाटिका जावे और वापस आवे, 5 दिन लागे, 242 और 5, 47 हो गए। राम रावण को युद्ध 100, रावण दल को राम दल को युद्ध 111 दिन चाले और राम रावण को युद्ध 77 दिन चाले। सीता की सुध लेन आप लंका धाए, दीनी लंक जलाए बाग में फल खाए, बठ भगतों का देख्या धाम राम का गुण गाए। हनुमान जी महाराज ने भगवान राम सीता ने कह्यो कि हनुमान तेरो पतो लगायो, इनकी इनकी देणो चाहिए। माँ सीता कन बैजंती माला ही, माला दो प्रकार की होवे, और मणि तीन प्रकार की, और जमीन चार प्रकार की होवे। माला दो प्रकार की, मणि तीन प्रकार की, और जमीन चार प्रकार की, और सभा 4.5 प्रकार की। एक तो जकी आपां माला फेरां, 108 बीणियां होवे माला में, होवे नी? और बैजंती माला सीता दी भगवान राम के आदेश हूँ हनुमान जी ने, जकी में छह बीणियां बैजंती माला में, शंखी, सीपी, सीकरी, गज, दादर और ब्याल, और माला से काठ की, आ बैजंती माला। अब 108 बीणी वाली माला है, बीमें 108 क्यों है? 100 ही तो हो सका। सुमटणी में रिपिया 101 घालो, बे थारे दुख ने मारे तो बीणियां जी 101 हुआ तो के दिक्कत है? के कारण है? 108 होने को कारण के है? कारण है, बहुत सी चीज ऐसी है जिकी आपणे समझ में कोनी। हर गांव में भगवान शंकर को मंदिर होवे और शंख होवे। भगवान शंकर के मंदिर में शंख नी बाज्या करे। भगवान शंकर के मंदिर में शंख बाजे को बताशा। रात सा पड़ियो और काम ही के करिया तो। 108 बीणिया थारे में सही पढ़ेड़ा हो। राम। संसार में अंका में ई नाम छोटो नाम कोनी। राम शब्द ई नाम अंका में छोटो कोनी। अर ओ नाम लिया तीरे रे जको है जको क ख ग घ ङ को 27वों आंक है और मैं 25 हूं। 27, 25, 52। एक रे के लीक लागे ऐ आ, दूसरी 52 2 54। कोई आदमी के नहीं मिले, एक ही बात कहे, भाई जी राम राम, कहे नहीं। 54 54 108। माला में मिलिया 108। एक। नंबर 2, आपणी संस्कृति के हिसाब हूं आपां लड़की का चार नाम राखां और लड़के का पांच। पांच और चार नौ। इंडिया की आबादी 135 करोड़ है। भारत की आबादी 135 करोड़ है। राशि 12 ही है, जे बा 200 करोड़ जे तो 12 ही राशि। मेख, वृष, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धन, कुंभ, मकर, मीन। 12 नमा 108। माला में बीणिया 108। नंबर 3, पार्वती भगवान शंकर ने पूछे के महाराज, ए भोडकी भोडकी घाल राखी के तू दे? कहते 108 बारी जन्म ले लियो। नंबर 4, पंचांग, ए जका म्हारले समाज आळा है नी, जिका के घरे टीपणो लाज। लारलो एक पानो छोड़ के उरलो पानो देखणो है, जका के मां एक गोल चक्र काढ़ेड़ो है, बिने कहे घात चक्र। अरे बीं में 27 खाना है, खाना होणा 28 सीधा, एक खानो क्यों कोनी, बीं को ई कारण है। भगवान कृष्ण को ब्याह मांडे, लारे जन्माष्टमी ने 5244 वर्ष होया। किने? कृष्ण। ब्याह मांडे, देवऋषि नारद घूमता घूमता आजे भगवान गणेश कने के महाराज, कृष्ण को ब्याह है, कपड़ा लत्ता धो ल्यो, जान चालस्यां। बे तो मेरे दाइया चालू कर दियो काम। बेदिया। भगवान कृष्ण कन गया, जार बोल्या, बरातियां की लिस्ट बणा ली के? बोले, बणा ली। आगे करी, ऊपरी ऊपर गणेश जी को नाम। नारद देखता ही बोल्या, महाराज, सागे बेऊं तो कोजो लागे, जान में कोजो लागे, के करां आयो? भगवान गणेश ने के कह्यो, तैयार हो जाओ। अरे बठ जार कह दियो, कोजो लागे। बरात रवाना हो जे, भगवान गणेश ने बतलाया कोनी। वापस मिले आगे, के बरात कोनी गया, के मने तो कोनी कही कोनी। बोले जिक्र करां के कोजो लागे। जिक्र तो करां के सागे बेऊं तो कोजो लागे, की काम है। भगवान गणेश ने बोल्या के अबे जे जान कुंदनापुर पूगे जणा तो नाक बढे। आपकी सेना लगाई, आगे जाणो तो जान बंद होगी, ऊंडी बैठणी चालू होगी। भगवान कृष्ण पूछ्यो कि बरात कितनी दूर गई है? कि महाराज फुट एक बारे है, रेत फिरी ऊंडी जे। जणा वापस भगवान गणेश हूं मिल्या अर बोल्या, पगां लागूं। आओ के ब्याह सुण्यो नी? बोले, ब्याह तो है, जान चालो। बोले, ब्याह क्यां ने के है, के भाई? बोले, मेरी शादी हुसी, मैं लड़की सागे शादी करियो, परणीजूं। बोले, कित्ती? के एक। तेरे हूं पहली दो परणावे जणा चालूं। तने चंद्रमल बणावता ने बहुत दिन हो गया। जणा रिद्धि अर सिद्धि दो परणावे, बी दिन श्राप लागे। भगवान कृष्ण कुंदनापुर गया, जके दिन ज्वालामुखी नक्षत्र आयो, और ज्वालामुखी नक्षत्र ने भगवान कृष्ण को श्राप है कि आज के बाद तू पूरो नी आवे, तेरी लमर आसी। ई बोल के घात चक्र में 27 खाना, एक खाने में चार नाम, 27 चौका 108, माळा में मिलिया 108। सीता की सुध लेन आप लंका धाए, दीनी लंक जलाए बाग में फल खाए। हनुमान जी महाराज आवे, भगवान राम पूछे, हनुमान लंका गयो? बोले, महाराज गयो। बोले, लंका तैं जलाई? बी टाइम जे हनुमान जी महाराज हंकारो करे, हां के, कि लंका मैं जलाई, मैं, तो आज बांगो नांव कोई कोनी ले। नट गया महाराज, बोले, कोई गांव बाळणो ही काम है के? मैं क्यां तांई जलाई, मैं तो कोनी बाळी। बोले तो? के रावण के पाप ने, विभीषण के जाप ने, सीता के संताप ने, और राम के प्रताप ने, बाकी मेरे बाप ने। पवन देवता चिणख नाख दीर म्हारे बाबो रवाना हो गया जिको काम कर दियो। बाली और सुग्रीव आपसी थे भाई, लड़न लगे दोनों वीर राज के वो ताई, बठ बाली को दिया मराय राजगद्दी दिलवाई। माळा जकी टेम बैजंती माळा सीता दी, मां सीता काम लागजे मिणियो फोड़नो चालू करे। बी दिन वा कहावत चाले के फलाणो बंदर जात। सीता पूछो हनुमान के करे? के मिणिये में राम देखूं। किसे में? के मिणिये में मां। बोले मां राम कोनी जणा मेरे काम को ही कोनी। वापस पकड़ा दी। सीता पूछे तो राम कठे है? बी टाइम थारे घरां में तस्वीर लागेड़ी है, चीर कलेजा आप दिखाया। राम लखन दरबार, भवसागर में डूबे नैया, तुम ही लगाओ दाता पार। राम के सारे काज, शंकर के अवतारी, अर पवन पुत्र बलवान बाल जति ब्रह्मचारी। तेरे चरण झुकाऊं शीश, अर्ज सुणज्यो म्हारी। छोटा शर्मा दास तुम्हारा, तेरा सालासर दरबार। भवसागर में डूबे नैया, तुम ही लगाओ दाता पार। आंगे घरआळा के ब्याह कितनी तारीख को है? घरआळा में कोई है के? अठे ही बैठे। ब्याह जको है, जको तो बहुत बढ़िया चीज है। खैर, शुभ काम होणो ही चाहिए। मने नहीं कहणी चाहिए, बाकी जकी आ म्हारली जात है नी ब्राह्मण आळी, इंगो जे काम पड़ जाए तो इंगी थोड़ी निगाह राखणी है। मालक सरू कोई जागण दे हो, अर नुकतो आगे भी एक जाट हो, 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 एक जाट हो। जणा एक खूणे में डोकरो बैठ्यो खड़ो हुयो, खड़ो और मने बोले, किसो गांव है? गांव तो मो डेलवा है। बोले, तू रात लाग्यो दिन छिपे, एक जाट हो, एक जाट हो, और जात बळगी। जणा पछे वो ब्राह्मण आळो नुकतो कहणो पड़्यो। म्हारली जात, एक तो जीमण में मीठो धान दीसे नी, जा बाद में प्राण पड़ सके, बाकी थमे कोनी। म्हारे डैण कोई एक जगह जीमण में उड़ गया न्यूते, बढ़िया सीरो बणायोड़ो, मां काजू पिस्ता गेरड़ा धाप के जीम लिया। गांव खातर सीधो पड़े, एक आदमी ने थोड़ो ही भावे। खातरदारी करणिया फिरा, एक जणे ने बुलायो, बोले, उरनाई, कित्ता आदमी हो? बोले, चार। बोले, थे एक काम कर लियो नी। बोले, की? के आपे भावे जितो तो खा लियो, बाकी ओ मेरे पटक कर दाब दियो नी के। आपे भावे जितो तो मैं खा लियो, बाकी ओ थे धिंगाण दाब दियो नी। बोल विष्णु भगवान की।